वेळेर अभावी नानक्यासे कार्यक्रमेन सुरुवात करेवाळो छूं। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबे मातोश्री की जय। जेतालाल महाराज की जय। कपीस रामराव महाराज की जय। सियाबल रामचंद्र भगवान की जय। संकट निवारी पवन सुत हनुमान की जय। गुरुदेव करन सिंग महाराज की जय। संत लोभीवंत महाराज की जय। कैलासवासी वसंतराव नाईक साहेब की जय। गुरुदेव मानिक महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। जजाबाई माऊली आले। हे भायारी माऊली। तोन बोलावू मरी वाली माऊली। तोन बोलावू बासरी वाली माऊली। तोन बोलावू माऊली वाली माऊली। आगे मारो ये जलमे वाली माऊली। जन्म देतानी दुनिया माई। गुरुरी मारी माऊली आले रामा। जे सेवा भाया बला। वा वा। तोन हाक मारू सगुणा मावेली। लजा रखाड मेरी मैया। सगुणे मा आजो याडी कलागो। निर्गुणेम कत देखा कलागो तोन। जनारो भजन सेवा भाया बोलतानी चलेगो। चलेगो, भजनेन हम गारे चारा। ये भजने कती भजनेन सुरुवात। सुरुवात। हा? हावा, हावा। लाख केती लाख म्हणा ये भजनेन बोल। बोल रे बोल। तरी ये भजनेर माई रस आवच। आवच, आवच। कारण? आओ, चार संत एकडी। अन सेवा भाया। मारो सेवा भाया एकलो एकडी। एकलो एकवडी। हाव रे, हाव। हा, सेवा भाया धुळेर शिरा बणाय। बणाय, बणाय रे। संत ज्ञानेश्वर महाराज। धुळेर भीत चलाय। काही सने पुरता। हा। वा, वा, वा। सेवा भाया। वा। भाटार नंगारा वजाय। हावनी, हावनी। अन उच कार्य। वा, वा, वा। नामदेव महाराज बीज उच कार्य किदो। किदो रे, किदो। भाटान निवद कराय। कराय रे, चार संत चार कार्य किदे। संत ज्ञानेश्वर मुखे हाल्यान वेद बोलाय। मारो सेवा भाया कत कमी छ। काई किदो? गराशान वेद बोलायो। भगवान कृष्ण परमात्मा। वा, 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 वा। नारदेर नारी किदो काही सने पुरता। सेवा भाया उच कार्य करता। उच किदो रे उच। कारण मोतीवाणीन वंदन करेल छ। हा वा। मारे भायान बावेती बलाळो, नावेन पार ना घालेलो। मोतीवाणीन बावेती बलाळो, नावेन पार ना घालेलो। सेवा भायान बावेती बलाळो, नावेन पार ना घालेलो। मारे भायान बावेती बलाळो, नावेन पार ना घालेलो। हा, धन्यवाद बबलू महाराज। राम भिका राठोड रेवाळो रोडा, ये हमार जमाई सामुती बबलू महाराज 100 रुपया बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। मारे भायान बावेती बलाणो। ए नावेन पार लगा देणु रे मारे। मोतीवाळेन बावेती बलाणो। नावेन पार लगा देणो। विश्वासम फलदायकम। नाही विश्वासम। फलही ना समरकला। भक्ते सारू भगवान धाटो आवच। आवच, आवच, पण बलायवाळो आचो आवच। भाव कसो रे रे? कसो? सेवा भाया भाव केरे रे। हा, हा। राजा जुरी रो वेतो तो भाव। असो साधु जगे मळेणो नावे न पार। आओ, जुरी राजा वेतो कत? हा, अरबी समुद्रेमा। अन सेवा भाया। वा, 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 रुईगडे फासा डावे पण। नाव कते लंगाय? हा, वा, रुईगडे माईती। छ संत जगेर माई। ओ वेगेर संत। हा। ओंदेर लागो कोनी अंत। लागो काई रे? लागो कोनी रे? कारण, हो, सेवा भाया काई किदो रे? काय? येवती नंदीरी धार आडायो। पुरी गावाडीन बापू पार लंगायो। धर्मी साथे सरी कोरेलो, नारेर पार गादेरो मारे। बबलू महाराज आयो बक्षीस श्रावण देवला चव्हाण, माजी सरपंच। हेलो। ये हमारे भाऊ की सामती 100 रुपया, ओर साथोसाथ पंडित बाबूराव राठोड, ये हमारो सगा, ओर सामती 50 रुपया, आणि तोळाराम गोवर्धन चव्हाण, ये हमारे भाऊ की ओर सामती 50 रुपया, ओर साथोसाथ हमार स्वर्गवासी घासीराम राठोड, सरपंच सिरेवाळो सिरपोटी, ओर सामती 51 रुपया, ओर साथोसाथ वसंता लक्कू राठोड, ओर सामती 21 रुपया, रामराव लक्कू राठोड, ओर सामती 21 रुपया, कैलास लक्कू राठोड, ओर सामती 21 रुपया, आणि हमारो गोपीचंद भिका राठोड, ये हमारो सगा सेन, ओर सामती 21 रुपया बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। ये नकत बबलू महाराज भट्ट सांगी। वाह, वाह, एर नाम से भट्ट सांगी। कना पुसा दिए तो फुल सांगी केतु आयेनी। कारण सेवा भाया येवती नंदीर धार आडाय। आडाय रे, आडायो। आणि गावडीन। हा, पार लगायो। सेवा भाया केगो। काई को? काई को र? हा। गावडी वेचो मत, कुकडी पोसो मत करन को सेवा भाया। गावडी वेचो मत। हा। कुकडी पोसो मत। कोण को? सेवा भाया को। पण हम वोर पालन कररेचा? कोनी कररे, हम गावडी वेचरेचा, कुकडीन पोसरेचा। हवाल हमारो रवि मामा को। को, को। सेवा भाया। वजाळेम जर लाईव सेवा भायान कलागो, जादवे कंती आयचन, हमार पाडा 52 छ कला। आणि हांगेर काळे माई हमेन कलागो वाया। वाया लगायेर अधिकार हमेन र कला। हमेन वेतो। हा बरं। आणि आज बी गोरमाटीर माई जाधवेन वाया लगायेर अधिकार छ। अधिकार छ, वोंदेर शिवाय बामण छेई कोई। ये भाई ऊच काम करच। हा, येर मोटो भाई वाया लगा। हुनोज, हुनोज, वळखो छो तम, कबड्डी प्लेयर छो। वाया लगायेर काम कररो। हा, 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 हा। हा। वोर लार लार ई लागगो छ। ई बी वाया बांधच। बांधच, बांधच। 2021 वाया बांधेन चलो गो तो ई। कतरा वाया बांधो तू? 16 वाया बांधो। हा? 16 वाया बांधो तू। 16 वाया बांधो। 16, 16। हा। 16 वाया बांधो जे माई तीन नरवेली घरान बेटी छन, तीन रेगी जगणो 13 नरवेली एर नंबर धुंडरी छ। कशी? बामण कत छ ऊन देखरी छो। करण बोलता बोलता बापू चले गो। चले गो। वेळ कमी छ, ढमाचार मोठो। मोठो छ। हा? हा बा। चार बेटी। वा। अन दी बेटा। शाबास। सुंदर आवडा। परिवार छोड दे, चलो गो रे बापू। शून्य माईती विश्व निर्माण करतानी बापू चले चलो गो, चलो गो। करण भजन को। काय? बेटा बोडी मा जीव गुतायो, पण काई करू भलाणो ए मेरो आयो, काई करू भलाणो ए मेरो आयो, काई करू भलाणो ए मेरो आयो। अरे तारे मा जीव गुतायो, पण काई करू। जय हो। आयो, काई करू भलाणो ए मेरो आयो, काई करू भलाणो ए मेरो आयो। जागे परेगी रे मारी हवेली। अरे दया वच मारे बापुरी बोली, बोली। अरे दया वच मारे बापुरी बोली। अरे दया वच मारे बापुरी बोली। जागे परेगी रे मारी हवेली। अरे दया वच मारे बापुरी बोली, बोली। अरे दया वच मारे बापुरी बोली। अरे दया वच मारे नानारी बोली। उदे पाळोनी मजलायो, काय करू भलाणो ए मेरो आयो, काय करू भलाणो। माडी हवेली। हवेली। हरद आवच मारे बापुरी बोली। बोली, हरद आवच मारे बापुरी बोली। ऊंचे वाळो नियम चलायो। पण काय करू बलाणो ए मेरो आयो, पण काय करू बलाणो ए मेरो आयो। हा, धन्यवाद, धन्यवाद बबलू राठोड। गोपा घनू राठोड, रेवाळो सिरपोटी, हमारो समती, ओरे समती 51 रुपया। आणि राजू राठोड, रेवाळो पेडगाम, राजू भोजू ये दोई भाई, ये हमारे मांगीलालेर फुफीर बेटा भाई, उंदूर सामुती प्यारे भाइयो, 51 रुपया बहुमान है। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात। वाह, वाह। हा, लगेच चालू कार्यक्रम सुरुवात। जागे परेगी माडी हवेली। वाह, वाह। हरद आवच मारे बापुरी बोली। बोली, हरद आवच मारे बापुरी बोली। ऊंचे वाळो नियम चलायो, म काय करू, बलाणो ए मेरो आयो, म काय करू, बलाणो ए मेरो आयो, म काय करू, बलाणो ए मेरो आयो। केन वाटच रे भिया मर जाणो। केन वाटच रे घर छोड जाणो, जाणो। केन वाटच रे घर छोड जाणो। केन वाटच रे घर छोड जाणो। केन वाटच रे अनु मर जाणो। केन वाटच भिया घर छोड जाणो, जाणो। केन वाटच भिया घर छोड जाणो। केन वाटच मामा घर छोड जाणो। वेळे काळे पमन पछतायो, पण काय करू? बलाणो ए मेरो आयो, म काय करू? बलाणो ए मेरो आयो, म काय करू? बलाणो ए मेरो आयो। रावण आयो, आयो सिकंदर। बोल, बोल। केरी काई चालो कोनी देख ओटो लार, लार। केरी काई चालो कोनी देख ओटो लार। केरी काई चालो कोनी देख ओटो लार। रावण आयो, आत आयो सिकंदर। केरी काई चालो कोनी देख ओटो लार, लार। केरी काई चालो कोनी देख ओटो लार। केरी काई चालो कोनी देख ओटो लार। आते आतेन काळ वटायो, म काय करू? बलाणो ए आयो, म काय करू? बलाणो ए आयो, म काय करू? बलाणो ए आयो। हा, स्वर्गवासी उदयमान राठोड, रेवाळो सिरपोटी, धेनू उदयमान राठोड सिरपोटी, उंदूर समदी 50-50 रुपया, ये हमार समदी उंदूर समदी 50-50 रुपया। आणि कारभारी वेटाळो रामावत, कारभारी वेटाळो रामावत, घनू राठोड, रेवाळो सिरपोटी, हमारे सगासे समदी 100 रुपया। और साथो साथ सुलीबाई विनोद जाधव, ये हमार पोती, ओरे समदी 51 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। नामदेव जाधव, नामदेव जाधव हमारो जमाई, ओर समदी 100 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात, मांगीलाल राठोड रेवाळो वागजाळी हमार समदी 21 रुपया बहुमान। हा, चालेल तू, तार तू चालेल। चिल्लर रे में 450। हा? 450। हा, येर यादी लिया, एक कोणा ई म्हणजे डिस्टर्ब नाही होणार। हा, यादी देई लोक। हा, हो काय? हा, नामे सारू 10। हा, ठीक छे, ठीक छे। नामे चालेल, चालेल, चालेल। हा। रावण आयो तर आयो सिकंदर। वा, वा। केरी काई चालो कोनी देख ओटो लार। लार। केरी काई चालो कोनी देख ओटो लार। बळीराम आडे, ये हमारो सगा से, ओर समदी 51 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। वाह। धन्यवाद, चालू कार्यक्रम सुरुवात। हा, ये मा, हा, हा। हम छोडछाड कर मत मामा, यार तू। करण। हा, वो हमार महाराज डिस्टर्ब वे जावच। पहिले मुकपाट खपकारो छु। बोलता बोलता बापू चलेगो। चलेगो। तो वेळ कमी छ। हा, वने रनिंग मोड काढेर छ। वेळ कमी छ ने वेळेमाई विषय तुट जारो। हा, हा, हा। कारण ही तेरवी पाचवी खरोखर केन कळच? हा। केन कळच? केन शोभा दच? हा, जेर बेटा। जे याडी बापेर परिपूर्ण सेवा करन बेटा वाट लगातो विय। ये वो बेटान पाचवी तेरवी खलच। वो बेटानी पाचवी तेरवी खलच र। हा। कारण भजन को। काय? याडी बापेरी बेटा सेवा कर। याडी बापेर बेटा सेवा कर। याडी बापेर बेटा सेवा कर। ओरो करजा पडो रे तारे डीले पर। ओरो करजा पडो रे तारे डीले पर। केर करजा छ? हा, याडी बापेरो। याडी बापेर छ। हा रे। जगेर माई देव जर तमेन हमेन जर कळे विय। तो याडी बापे कंती। केर कंती? याडी बापे कंती। पेले नंबरे देव कोण छ? हा, बाप रा। अन दुसरे नंबरे देव? याडी। याडी। वा, वा, वा। बेटे दोघों से। से 16 भाई वारकरी। वारकरी मंडळी। वा, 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 दीपक बापेर। शाबास। दीपक याडी। ढोल। ओतच मातो टेकू कर। शाबास। जर तवा बाटी शेकू कर। शाबास। काशी पंढरी ती भागेनी। वा, वा, वा। याडी बाप कोटाम खाऊ करी अन पंढरीन जान काई करी त्याचा। करण याडी बापेर सेवा करो। करो, करो। करण भजन को। काय? याडी बापेरी बेटा सेवा कर। पुंडलिक भक्त वे तोर बडो दीद। देवतलो आये पे करवत वीद। बापई, बापई, बा। विटिया उबर वर विटे पर। पुंडलिक भक्त वे तोर बडो दीद। हा देवतलो आयो पे करवत वीद। जना विटिया उबर वर विटे पर। चालू विषय पर। हा। विनोद कारभारी पिंपळगाव, एरे सामती इजारा छ पिंपळगाव ओर सामती 51 रुपया याडी बापेर भजने पर बहुमान दिने, धन्यवाद। वा। पुंडलिक भक्त वे तोर बडो दीद। बोल, बोल। देव चलो आयो। हा, वा। हे कोरवत वीद। वा, वा। जना विटिया उबोर ओर विटे पर। ओर करजा पडो रे तारे डीले पर। ओरो करजा, ओरो करजा पडो रे तारे डीले पर। साधू संत याडी बापेर। हा। पगे माई पडे। पडे रे पडे। सेवा किदे। करण वो अंबर वेगे। करण वंदून मंदिर बंधागे छ। वा, वा, वा। पण सेवा कोण किदो आजी? कोण रा? रोहिदासेरी सेवा निराळी। याडी बापेरी हारायो र जोडी। गंगा दे मेली सोनेरी कंगणा गरा। रोहिदासेरी सेवा निराळी। याडी बापेरी हारायो र जोडी। गंगा दे मेली सोनेर कंगणा गरा। सासेरी सेवा निराळी। बोल, बोल। याडी बापेरी हालायो झोळी। हा वा। गंगा दे मेली सोनेरी कंगण। वा, वा। ओरो खरा पडो रे तारे डीले पर। शाबास। ओरो खरा पडो रे तारे डीले पर। मातृदेव भव। पितृदेव भव। आणि येंदेर बिना जगेर माई छेई कला। मोठे देव। हेलो, सकलाल जोधा चव्हाण, हमारे मांगुवारो मोटो भाई, ओर सामती 51 रुपया। सारेका गणेश राठोड रेवाळो धोतरा, ये हमारो जमाई, ओर सामती 51 रुपया बहुमान। धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरू। वा, वा। वेळ कमी छ। हा वा। आणि आपणेती बोलेवाळा वरिष्ठ मग मोठे मोठे छ बाबा। कारण कडवं, हा वा। शेवटे चरण कडवं कोर। काई? शिवा बेनोई। विश्वेर दाता बणायो जड जीव। याडी बापेन मानोर करो देव। ए बाबा। केरो बालक जीवन सफल करो। विश्वेर दाता बणायो जड जीव। याडी बापेन मानोर करो देव। केरो बालक, केरो बालक कामोरो सफल कर। आणि जर सेवा करन याडी बापेर तेरवी पाचवी करते वियो। तोच महाराज बुलाव। आणि भजन बोलायला काही गरज गरजच छेनी नी ना। याडी बापेर सेवा करली, तेरवी पाचवी करेर छ तो मत करो। मत करो। भजन बोलायर छ तो मत बोलाव। फक्त सेवा करो। सेवा, सेवा। कना? हा, याडी बाप जीवते रच ना। जत्तानी याडी बाप जीवते छ। ओ ते ताणी परिपूर्ण सेवा करन वाट लगाव। जत्तानी याडी बाप खाव छ। हा, वत्ताणी मध्ये खराव। वत्तानी खरावर ब्या। पण हा म्हणू कर रे कोनी। हमार कसो वेरोच? कसो? बापेर प्रेम। हा, ससरेप। याडीर प्रेम। सासूप। भाईर प्रेम। साळेप। अन भेनेर प्रेम। साळीप। कबीरदास महाराज केगो। काई को? जना केगो न वात आबेर काळेम घडरी छ। घडरी छ। माँ बाप तो नंदी नाले। शाबास। सासू ससर तीरथ काशी। आधा तीरथ साला साली। चार धाम घरवाली। वा, वा, वा। चार धाम घरवाली। वा। रेगो प्रेम। कोनी। रेगो कोनी रे। हुडी। कारण देमा गुरु केगोच। काई को? 11वे शतकेरे माई। हा वा। शिकाच शिकावच। शिके राज घडावच। शिका जेरी। हा वा, घियन पोळी। साजा पोळी ओरे लार। घेर कचोळी। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बी ऊज वात को। को, को। शिका। हा। संघटित व्हा आणि संघर्ष करा। करा। करतानी छोटोसो भजन शिक्षण लेतानी म मारे कार्यक्रमेन आताच विराम लुचो। छोरी छोरान शिकावर शाळा, शिक्षणाचा दिसरो डोळा। ओ, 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 हा, हा, हा। छोरी छोरान, छोरी छोरान, छोरी छोरान शिकावर शाळा। शिक्षणाचा दिसरो डोळा, शिक्षणाचा दिसरो डोळा। छोरा छोरीना। ए बाबा। छोरा छोरीना शिकावर शाळा। शिक्षणाचा दिसरो डोळा। ओ, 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 ओ। छोरा छोरीना, छोरा छोरीना, छोरा छोरीना शिकावर शाळा। शिक्षणाचा दिसरो डोळा। शिक्षणाचा दिसरो डोळा। शिक्षण माई भारी मोठो जोर। हा। डिगरी लेतानी बणे रे डाक्टर। डिगरी लेतानी बणे रे डाक्टर। डिगरी लेतानी बणे रे डाक्टर। छडी लगातानी पेटेन चीर। बाई वा। आतडीर रोग चिरन काढे बार। आतडीर रोग चिरन काढे बार। आतडीर रोग चिरन काढे बार। शिक्षण माई भारी मोठो जोर। ढोलकी। डिगरी लेतानी बणे रे डाक्टर। डिगरी लेतानी बणे रे डाक्टर। डिगरी लेतानी बणे रे लगातार। तडी लगातार पेटेना छेर। वा, वा। आतडीरा रोगाची रण कारभार। आतडीरा रोगाची रण कारभार। आतडीरा रोगाची रण कारभार। लागेनी ओ। ए बाबा। लागेनी वंदून वेळा। चोरी चोराने, चोरी चोराने, चोरी चोराने। शिक्षणे माई, वा, वा। भारी मोटो जोर। डिगरी लेताणी बणे रे डाकतर। ए डिगरी लेताणी बणे रे डाकतर। घडी लगाताणी, वा, वा। पेटेन चीर। आतडीरा रोगाची रण कारभार। ए आतडीरा रोगाची रण कारभार। लागेनी। वा, वा। ओ। शाबास। लागेनी वंदून वेळा। शिका सेना छातीचा रोडोळा। हो, हो, हो। केर माई ताकद छ? शिक्षण। शिक्षण माई। हा। शिक्षण वाघिणीचं दूध। दूध आहे, जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. शेषराव बाबूलाल चव्हाण, रेवाळ धोतरा, शिक्षणेर बदल 51 रुपया बहुमान दिनो, धन्यवाद। हा। सीताराम छाजू चव्हाण, राहणार धोतरा। ये मांगीलाल, स्वर्गवासी मांगीलाल हमार मित्रेरो साडभाऊ आणि ये शिक्षणेरे बदलेर माई ई महाराज आचेत राती भजन बोलरोच हिवणी वाळो करताणी ओरे सामती 51 रुपया आणि रेवाळो ई माहूर तालुकार छ, आपणे जिल्हा माईरो, नांदेडेरो मतदारसंघ आपणोच छ, हिंगोलीरो, लोकसभा माईरो। पण भजन्या खास भजन बोलरोच करताणी सीताराम छाजू चव्हाण, राहणार धोतरा, ओर सामती 51 रुपया सप्रेम भेट। चालू विषय सुरुवात। वा, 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 वा। दुसरे नंबरेर भगवान कुण छ दुनियार माई? कुण छ रा? डॉक्टर छ। वा, वा, वा। कुण छ? हा, डॉक्टर। आत एखादी मनक्यान अटॅक आ जाय तर। आय दा, आय दा। 10 मिनिट हिंगोलीन माई ले जाय, लेट वे जाय तर। ले जाय तर डॉक्टर केत 10 मिनिट जर आंगडी लावे ते। शाबास। ये निदान लगा लेवा तो खलागो मग। मार याडीर ऑपरेशन का किदे ये ना? किदे, किदे? निशांत चव्हाण एकन। वा। यवतमाळ माई। जना भजन काढो गणेश भिया माई। जना। डॉक्टर पेट चिरताणी आतडी माई रोग काढच। काढच, काढच। केर माई ताकद छ? हा, डॉक्टर आहे। शिक्षणे माई। हा, म्हणजे शिक्षणे ती डॉक्टर। बुद्धी, शिक्षणे माईती लोक काही किदे र? काही र? सपनो केर र? केर। बुद्धीर बळे प जारे चांदा उपर। खाणो पाणी सोबत रे घेर, खाणो पाणी सोबत रे घेर, खाणो पाणी सोबत रे घेर। बुद्धीर बळे प जारे चांदा उपर। वा। खाणो पाणी सोबत रे घेर। खाणो पाणी सोबत रे घेर, खाणो पाणी सोबत रे घेर। सपनेरी वातेन करना के कर। वा। हा, सपनेरी वातेन करना के कर। हा। असेच लोक जगेम हुशियार। असेच लोक जगेम हुशियार। असेच लोक जगेम हुशियार। कर वंदू रे। बोल, बोल। पड वंदू रे घरेम माळा। शाळा शिक बुद्धीर बळे प जारे, वा, चांदा उपर। शाबास। खाणो पाणी सोबत लेगेर। खाणो पाणी सोबत लेगेर। सपनेरी वातेन, वा, वा, करना के कर। वा, वा। असेच लोक जगेम हुशियार। ए असेच लोक जगेम हुशियार। पड वंदू रे। वा। पड वंदू रे घरेम माळा। रसिक। कसेन छातीचा रो डोळा हो। ताकद केर माई छ? हा, शिक्षण है। सपनो केर? वा, वा। राजा रावणेर सपनो र, स्वर्गेन सीडी लगायो। 2023 एर माई। हावनी रे। भारत देश कत चलगो? वा, चांदा प। चांदा पर। आपण हरे कांदा पडे छा। कारण अनुभव लेर गरज छ र। हाव रे, हाव रे। अनुभव आला अंगा। तो जगाले सांगा। शिक्षणेती काई वच र? काई रे? शाळा शिकन बने र हुशियार। देशेन माळी सरकारी कार। देशेन माळी सरकारी कार। देशेन माळी सरकारी कार। बडे बडे लोक हिंडेर लार लार। हिंडेर लार लार। गोंदुरी साईन किंमत लागी यार। गोंदुरी साईन किंमत लागी यार। गोंदुरी साईन किंमत लागी यार। शाळा शिकन बनेर हुशियार। देशेन माळी सरकारी कार। देशेन माळी सरकारी कार। देशेन माळी सरकारी कार। बडे बडे लोक हिंडेर लार लार। हिंडेर लार लार। गोंदुरी साईन किंमत लागी यार। गोंदुरी साईन किंमत लागी यार। वा, वा। गोंदुरी साईन किंमत लागी यार। येते दी ओ, एकेती एक करलो बेरा। छोरा छोरीन, छोरा छोरीन, छोरा छोरीन शिकावो रे जरा। छोरी छोरान। ए बाबा। छोरा छोरीन शिकावो जरा। छोरा छोरीन, छोरा छोरीन, छोरा छोरीन शिकावो रे जरा। शाळा शिकन, वा, बनेर हुशियार। वा, वा। देशेन माळी सरकारी कार। देशेन माळी सरकारी कार। बडे बडे लोक, वा, हिंडेर लार लार। ओदरे साईन किंमत लागी यार। ओदुरी साईन किंमत लागी यार। ओदुरी साईन किंमत लागी यार। घर बांधेरी तो दादा इंजिनियर लावणो लागच। लागच, लागच इंजिनियर। ई घर बांधेरी तो। हा, इंजिनियर लावणो लागच। हिंगोलीम पलाट लिदे तो। वा, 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 इंजिनियर काम छ होत। निस्त पेनेती नकाशा वतार पिसा कतरा लचू। हा, और 50,000 फी छ बाबा ये घरेर। कारण वेळेर अभाव, हमारा सरपंच साहेब हमेन टाइम। वा। जेर बदल धन्य मानू छू। जय गोर, जय बंजारा, जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक साहेब।